नमस्ते गणनाथाय गणानां पतये नमः। भक्तिप्रियाय देवेश भक्तेभ्यः सुखदायक स्वानन्दवासने तुभ्यं सिद्धिबुद्धिवराय च नाविशेषाय देवाय धुण्डिराजाय ते नमः। वरदाभयहस्ताय नमः परशुधारिणे नमस्ते श्रीहस्ताय नाविशेषाय ते नमः। अनामयाय सर्वाय सर्वपूज्याय ते नमः। सगुणाय नमस्तुभ्यं ब्रह्मणे निर्गुणाय च ब्रह्मेभ्यो ब्रह्मदात्रे च गजानन नमोऽस्तु ते। आदिपूज्याय ज्येष्ठाय ज्येष्ठराजाय ते नमः। मात्रे पित्रे च सर्वेषां हेरम्बाय नमो नमः। अनादये च विघ्नेश विघ्नकर्ते नमो नमः। विघ्नहर्ते स्वभक्तानां लम्बोदर नमोऽस्तु ते। त्वदे भक्तियोगेन योगीशाः शान्तिमागताः किं स्तो योगरूपं तं प्रणवमास्वविघ्नपं तेन तुष्टो भवस्वामिन् मित्युक्त्वा तं प्रणेमतुः। तावुत्थाप्य गणाधीश उवाच तौ महेश्वरौ भवत्कृतमिदं स्तोत्रं मम भक्तिविवर्धनं भविष्यति च सौख्यस्य पठते शृण्वते प्रदं भुक्तिमुक्तिप्रदं चैव पुत्रपौत्रादिकं तथा धनधान्यादिकं सर्वं लभते तेन निश्चितम्। नमस्ते गणनाथाय गणानां पतये नमः। भक्तिप्रियाय देवेश भक्तेभ्यः सुखदायक स्वानन्दवासने तुभ्यं सिद्धिबुद्धिवराय च नाविशेषाय देवाय धुण्डिराजाय ते नमः। वरदाभयहस्ताय नमः परशुधारिणे नमस्ते श्रीहस्ताय नाविशेषाय ते नमः। अनामयाय सर्वाय सर्वपूज्याय ते नमः। सगुणाय नमस्तुभ्यं ब्रह्मणे निर्गुणाय च ब्रह्मेभ्यो ब्रह्मदात्रे च गजानन नमोऽस्तु ते। आदिपूज्याय ज्येष्ठाय ज्येष्ठराजाय ते नमः। मात्रे पित्रे च सर्वेषां हेरम्बाय नमो नमः। अनादये च विघ्नेश विघ्नकर्ते नमो नमः। विघ्नहर्ते स्वभक्तानां लम्बोदर नमोऽस्तु ते। त्वदे भक्तियोगेन योगीशाः शान्तिमागताः किं स्तो योगरूपं तं प्रणवमास्वविघ्नपं तेन तुष्टो भवस्वामिन् मित्युक्त्वा तं प्रणेमतुः। तावुत्थाप्य गणाधीश उवाच तौ महेश्वरौ भवत्कृतमिदं स्तोत्रं मम भक्तिविवर्धनं भविष्यति च सौख्यस्य पठते शृण्वते प्रदं भुक्तिमुक्तिप्रदं चैव पुत्रपौत्रादिकं तथा धनधान्यादिकं सर्वं लभते तेन निश्चितम्। नमस्ते गणनाथाय गणानां पतये नमः। भक्तिप्रियाय देवेश भक्तेभ्यः सुखदायक स्वानन्दवासने तुभ्यं सिद्धिबुद्धिवराय च नाविशेषाय देवाय धुण्डिराजाय ते नमः। वरदाभयहस्ताय नमः परशुधारिणे नमस्ते श्रीहस्ताय नाविशेषाय ते नमः। अनामयाय सर्वाय सर्वपूज्याय ते नमः। सगुणाय नमस्तुभ्यं ब्रह्मणे निर्गुणाय च ब्रह्मेभ्यो ब्रह्मदात्रे च गजानन नमोऽस्तु ते। आदिपूज्याय ज्येष्ठाय ज्येष्ठराजाय ते नमः। मात्रे पित्रे च सर्वेषां हेरम्बाय नमो नमः। अनादये च विघ्नेश विघ्नकर्ते नमो नमः। विघ्नहर्ते स्वभक्तानां लम्बोदर नमोऽस्तु ते। त्वदे भक्तियोगेन योगीशाः शान्तिमागताः किं स्तो योगरूपं तं प्रणवमास्वविघ्नपं तेन तुष्टो भवस्वामिन् मित्युक्त्वा तं प्रणेमतुः। तावुत्थाप्य गणाधीश उवाच तौ महेश्वरौ भवत्कृतमिदं स्तोत्रं मम भक्तिविवर्धनं भविष्यति च सौख्यस्य पठते शृण्वते प्रदं भुक्तिमुक्तिप्रदं चैव पुत्रपौत्रादिकं तथा
धनधान्यादिकं सर्वं लभते तेन निश्चितम्।